राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। वाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, कोई कुसै गी पुच्छै ना, "भाई, तू मिगी कनेहा जानना ऐ? तेरे मनै बिच मेरे लेई प्रेम किन्ना ऐ?" ओह् खरै झूठ मारै ते तेरे लेई बड़ा प्रेम ऐ। कुसै गी नहीं पुच्छना, अपने मनै गी पुच्छना। जे मेरे मनै बिच तेरे लेई प्रेम है ना, ते तेरे मनै बिच भी पक्का मेरे लेई प्रेम है। एह् कुदरती परमात्मा दा प्रेम। बड़ी बड्डी चीज है। प्रेम दा बद्धे दा परमात्मा है। भगवान कृष्ण प्रेम दा गै अवतार होए। उ'नें सिद्ध कीता प्रेम दा अवतार। भगवान कृष्ण दे घर जागत होया, पैह्ला जागत होया। कोह्दे च होया? रुक्मणी च होया, जेह्दा नां प्रद्युम्न हा। ते भगवान कृष्ण ने प्रेम गी सिद्ध करने वास्तै देव ऋषि नारद दी सहायता लेई कि प्रेम गी सिद्ध करना, तू थोड़ी जेही मेरी लीला विच मेरा हत्थ बटा। जा रुक्मणी कोल जाइयै दान मंग, उसी आख, "भई मिगी बधाई दे, तेरे घर जागत होया।" देव ऋषि नारद गेआ, माता रुक्मणी गी आखदा, "तेरे घर पुत्तर होया, मिगी बधाई दे, मैं ब्राह्मण आं।" ते पुत्तर होऐ ते मां ते बड़ी खुश होंदी ना, "मेरा पुत्तर होया।" रुक्मणी माता इन्नी खुश होई, आखन लगी, "देव ऋषि नारद, मंग जो मंगना।" देव ऋषि नारद आखन लगा, "माता, वचन दे।" उन्हें क्या वचन दित्ते, "मिगी खुशी ऐ तेरे घर पुत्तर होया, तू जो मंगगा मैं देंग।" ते देव ऋषि नारद बोलेआ, "मिगी नहीं पता तू कुदे कन्नै प्रेम करनी ऐ। जेह्ड़ी दुनिया च सारें कोला ज्यादा चीज चंगी ऐ, जां कोई इंसान ऐ जां चीज ऐ, जेह्दे कन्नै पूरा प्रेम करनी ऐ, ओह् मिगी देई ओड़।" फसी गेई रुक्मणी। माता रुक्मणी आखदी, "प्रेम ते मैं कृष्ण कन्नै करनी, अपने पति कन्नै करनी ऐ। सारें कोला संसार बिच मैं कोई आखी सकनी ऐ कि मैं पति कोला कोह्दे कोल जा?" ओह् आखन लगी, "प्रेम ते मैं कृष्ण कन्नै करनी ऐ, अपने पति कन्नै करनी ऐ।" उन्नै आखेआ, "मिगी नहीं पता तू कोह्दे कन्नै करनी ऐ, सच्चो सच्च जेह्दे कन्नै तू ज्यादा प्रेम करनी ऐ, ओह् मिगी देई।" ते माता रुक्मणी आखन लगी, "ओह् ते मेरा पति कृष्ण ऐ।" उन्नै आखेआ, "उ'ऐ देई ओड़, संकल्प लै।" उन्नै आखेआ, "लेओ, लेदा, जे नेईं दिंदी ते धर्म जंदा ऐ, ते जे देई ओड़नी ऐ ते कुसै ने आखना पुत्तर होया ते खसम दान करी ओड़ेआ, बधाई च देई ओड़ेआ। धर्म रक्खना ऐ।" उन्नै संकल्प लेआ, संकल्प दित्ता देव ऋषि दे नारद दे हत्थै उप्पर, ते भगवान कृष्ण आई गे। उ'ऐ ते लीला करा दे हे बाह्रा, इन्ने चिरे ओह् आई गे। देव ऋषि नारद ने आखेआ, "महाराज, इद्धर आई जाओ, इद्धर हून तुसें गी दान बिच देई ओड़ेआ माता ने।" भगवान कृष्ण ने रुक्मणी आह्ली बक्खी दिक्खेआ ते रुक्मणी रोन लगी पेई, "बलगोआ नेईं ऐ। केह् होया रुक्मणी? तू मिगी बधाई च देई ओड़ेआ?" उन्नै आखेआ, "मिगी कोई समझ नहीं लग्गी, एह् देव ऋषि नारद ब्राह्मण ने हा चक्कर च पाया, इन्ना मिगी खुश कीता, मिगी वचन देई बैठी। एह् आखा दा जेह्दे कन्नै ज्यादा प्रेम ऐ, ओह् मिगी देई ओड़। भगवान, हुन मैं केह् करां?" ते भगवान कृष्ण बोलेआ, "मैं धर्म दा, प्रेम दा अवतार आं, मैं धर्म आह्ली बक्खी होना, तू अपना धर्म पालेआ ना, चंगा कीता। हुन मैं तेरा नहीं ऐ।" हुन देव ऋषि नारद दा हुक्म मन्नना, "चल भाई, जिद्धर जाना लेई चल।" ते देव ऋषि नारद आखदा, "लै बीना अग्गें मैं बजाना, तू बजाई चल, तू मेरा सेवक ऐ।" भगवान कृष्ण ने बीना फड़ी लेई, रुक्मणी रोन लगी। आखन लगी, "देव ऋषि नारद, उरा इक गल्ल मन, कुसै कीमत दे उप्पर मेरे प्राण लेई लै, में वचन देई बैठी दी आं, पर इसी नेईं ले, एह् मिगी वापस देई। तू जिन्ने पैसे लैने, जिन्ना धन लैना ऐ, होर कोई आशीर्वाद लेई लै। देव ऋषि नारद आखदा, भगवान मुल्लें बिकदा? तू मेरे कोला तोलियै ना धन लेई लै। तू आखना, भगवान तुलदा? उन्नै आखेआ, की नेईं तुलदा? में तोली लैनी आं। उन्नै आखेआ, ला कंडा। त्रक्कड़ लाया, कंडा लाया, भगवान कृष्ण छाल मारियै उप्पर चढ़ी गेआ। रुक्मणी ने सारा सुन्ना पाई ओड़ेआ, मंगी मुंगियै बी पाई ओड़ेआ, बाकी आह्लियें दा सारा धन पाई ओड़ेआ, लेकिन भगवान कृष्ण सूत्रभार नेईं चरखेआ। ते देव ऋषि नारद बोलेआ, माता, भगवान मुल्लें नेईं बिकदा, ना कोई इसी तोली सकदा। जे तोली लै ते बादशाह लगा होऐ, पर गरीबें दा नेईं होंदा। इसी गरीब प्रेम कन्नै मुफ्त पाई लैंदे। नेईं तलोया। माता रुक्मणी दे अक्खीं च आंसू आए। भगवान कृष्ण ने प्रेम सिद्ध करना हा, इन्ने चिरे गी प्रेरणा दित्ती, राधा आई। जियां राधा आई ते राधा ने आखेआ, रुक्मणी, केह् गल्ल ऐ, केह् तुस लीला करा दे? कंडे पर कनेहा कृष्ण गी चाढ़े दा? ते रुक्मणी बोली, भई एह् सारी क्हानी सनाई, ते मेरा पुत्तर होया, देव ऋषि नारद ने बधाई मंगी, उन्नै मिगी वचन देने पर मजबूर करी ओड़ेआ, मिगी वचन दित्ते, ते उन्नै इसी मंगी लेआ। उन्नै आखेआ, हून एह् कंडे पर की चाढ़े दा? उन्नै आखेआ, मी आखेआ, मिगी तोलियै देई ओड़। एह् तलोआ दा बी हैनी, सूत्रभार निं चरखदा, सारा धन चाढ़ी ओड़े। ते भगवान कृष्ण ने राधा गी इशारा कराया, ते हून तू अपने प्रेम दा मुजाहरा करियै दस, ते प्रेम कुसी आखदे न? राधा बोली, देव ऋषि नारद, इक मौका मिगी बी दे, मी तोलनी आं कृष्ण गी, मी जाननी आं इसी कि'यां तोलना। मेरे कोल ओकड़ा धन है जेह्दे कन्नै कृष्ण तलोंदा। देव ऋषि नारद गी बी हंकार हा, उन्नै आखेआ, रुक्मणी आखै तलोआ, तू बी तोली लै। उन्नै आखेआ, कड्ढी लै एह्कड़ा धन सुन्ना जेह्ड़ा पाए दा, में अपना सुट्टना। सारा धन लुआई ओड़ेआ। भगवान कृष्ण मुस्कुरा दे, राधा आह्ली बक्खी दिक्खा दे। राधा ने इक तुलसी दा पत्तर लेआ ते उसी पूरा सिमरेआ भगवान कृष्ण दा ध्यान करियै। हे भगवान, जेह्ड़ा मेरा हिरदे दा प्रेम ऐ, मी सच्चा प्रेम तेरे कन्नै करनी आं, ते मेरे कोल धन हैनी ऐ, ते ना तू धनै कन्नै तलोंदा। मेरे प्रेम दी लाज रक्खेआं, मी इक पत्तर पाना ऐ तुलसी दा, एह्दे कोला बी हौला होई जायां। उन्नै जियां तुलसी दा पत्तर सुट्टेआ त्रक्कड़े पर, ते भगवान कृष्ण दा पलड़ा खड़ा होई गेआ और तुलसी दा पलड़ा थल्ला होई गेआ। उन्नै लुआई लिया भगवान कृष्ण गी राधा ने और माता रुक्मणी गी सौंपेआ। पर ला, ऐसे वचन बिना सोचे समझे कुसै गी वचन नहीं देने चाहिदे। स्त्री ने कोई केह् मंगै? दो गल्लां साबत कीतियां, इक वचन नहीं देने चाहिदे ते दूआ नंबर प्रेम सिद्ध कीता कि प्रेम दे विच भगवान मुफ्त विकदा। बोलो श्री राम जय राम जय जय राम।